मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर म महतारी मन ला पौधा भेंट करके पौधारोपण अभियान के करिन शुरुआत। जिला म 2 लाख से ज्यादा पौधा बांटे के हवे लक्ष्य। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज अपन जशपुर प्रवास के दौरान पौधारोपण के महाअभियान के शुरुआत करिन। ये मौका में मुख्यमंत्री ह किहिन कि एक पेड़ मां के नाम अभियान के शुरुआत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह करे हे, जौन की पूरे देश में पौधारोपण बर एक प्रेरणादायक अभियान साबित होवत हे। उनकर कहना रहिस कि हमेशा से पौधा और वन के संरक्षण के जिम्मेदारी भारत के सनातन संस्कृति और संस्कार म निहित रहे हे। एकरे सेती वो खुद भी पेड़ लगाए के अभियान में शामिल होत हें, जेकर से प्रदेश के जनता ला भी प्रेरित करे जा सके। ए मौका में एक योजना के हितग्राही अनीता लकड़ा ला अमरूद के पौधा सौंपत मुख्यमंत्री किहिन कि हर महिला अपन आंगन में यदि पांच पौधा लगाही, तो ओखर से पूरा क्षेत्र में एक नवा किस्म के हरियाली देखे बर मिल सकत हे। ए कार्यक्रम में सांसद राधेश्याम राठिया, जशपुर के विधायक रायमणि भगत समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलाखंड न्यूज।